जय जोहार संगवारी मन, आज मैं तुमन ला एक वेडिंग गेस्ट मेकअप बताहूँ, वो भी एकदम स्मोकी आई के साथ म। काबर कि स्मोकी आई ना ठंड के दिन म बहुत अच्छा दिखथे अउ कोई भी ड्रेस म कर सकत ह, कोई भी रंग के ड्रेस म कर सकत ह। अउ बहुत आसान तरीका बताहूँ मैं स्मोकी आई करे के। अगर तुमन बिगिनर हा, बिल्कुल भी स्मोकी आई कभू नहीं करे हा, त मैं तुमन ला बहुत आसान वाला तरीका बताहूँ स्मोकी आई करे के। सबले पहले मैं अपन चेहरा ला, अपन स्किन ला तैयार करत हूँ मेकअप करे बर। थोड़ा दाना वाना भी हो गए हे, त ओकर तो कुछ नहीं करे जा सके, ओला मेकअप से कवर कर लेबो हमन, है ना। मॉइस्चराइजर ला ना अच्छा से मसाज करना है अपन चेहरा मा, 1-2 मिनट वैसने छोड़ देवा। ओकर बाद लगाना है प्राइमर। प्राइमर मैं एमे ले लिए हूँ, बेलोरा पेरिस के प्राइमर है, तुमन कोई भी ले सकत हा। प्राइमर भी स्किन टाइप के हिसाब से आथे, जैसे अगर तुमन के चेहरा ड्राई है, ठंडी में बहुत ज्यादा ड्राई ड्राई लगथे, फटथे, त तुमन हाइड्रेटिंग, मॉइस्चराइजिंग या फिर ड्यूई प्राइमर ले सकत हा, वो ठंडी के दिन में बहुत अच्छा दिखथे। प्राइमर लगाए के बाद थोड़ा सा हल्का हल्का डैब कर ले हा, ताकि जो प्राइमर है ना, वो अच्छा से पोर्स में सेट हो जाए, है ना। ओकर बाद मैं लेत हूँ ऑरेंज कलर करेक्टर, जो कि कफ्स एंड लैशेस के ऑरेंज कलर करेक्टर है, अंडर आई एरिया में लगाए। ओकर बाद जे जे मेर मोर चेहरा हा, मोर गाल से थोड़ा डार्क है, ओ मेर मैं पूरा लगात हूँ, काबर कि जो मोर फाउंडेशन है, वो मोर गाल के कलर में है। जो भी एरिया फाउंडेशन से डार्क है, ओ मेर हमन ला कलर करेक्टर लगाए पड़ही, वरना ओ मेर के जो फाउंडेशन है, तेह ग्रे दिखाई दिही, है ना। अब मैं लगात हूँ कंसीलर। जेन जेन मेर मैं कलर करेक्टर लगाए रहे, खास करके डार्क सर्कल वगैरह मेर, ओ मेर मैं कंसीलर लगात हूँ। तो कंसीलर जो अगर कलर करेक्टर के ऊपर लगाथन हमन, तेह मीडियम कवरेज होना चाहिए या फुल कवरेज होना चाहिए। हल्का वाला कंसीलर लगाए के कोई मतलब नहीं रहे कलर करेक्टर के ऊपर में, ठीक है। और ये स्किन टोन से मैच होना चाहिए। अब देखा, मोर चेहरा लगभग लगभग कवर हो चुके है। अब मैं एमे लेत हूँ फाउंडेशन। अब यही वाला फाउंडेशन मोर करा दो शेड में है, काबर कि मैं अपन स्किन टोन वाला शेड बनात हूँ। पहली लेहे रहे तो मोर चेहरा से कुछ ज्यादा ही गोरिया शेड में रहिसे, तो मैं दूसरा कलर भी लिए। और जब भी लगात हूँ, ये दोनों कलर ला मिला के अपन चेहरा के कलर बना के ओला लगात हूँ। त ए मेर अब देख सकत हा, ये है ना फुल कवरेज फाउंडेशन है, लेकिन ड्राई फाउंडेशन है। ड्राई मतलब एकदम ड्राई मैट फाउंडेशन है, मेबलिन के सुपर स्टे 24 our foundation. ये जो अगर तुमन के ड्राई स्किन है, त ये वाला बिल्कुल मत लगाहा, मेबलिन फिट मी लगा सकत हा तुमन। लेकिन अगर तुमन के चेहरा ऑयली है, त सर्दी हो, गर्मी हो, कैसनो मौसम में ये वाला फाउंडेशन तुमन के बहुत अच्छा दिखी। अब मैं एला ब्लेंड करत हूँ एला ब्यूटी ब्लेंडर से। ओकर बाद मैं एमे ले लिए कंसीलर, काबर कि जो मोर दाना वाना रहिसे ना, ते अच्छा से कवर नहीं होए रहिसे, काबर कि मैं मीडियम कवरेज कंसीलर लगाए रहे। और डार्क सर्कल में भी मैं थोड़ा सा लगा लिए, काबर कि मोला ऐसे लगिस कि कुछ ज्यादा ब्लेंड हो गए। ओवर ब्लेंड करे से भी ना पूरा कवरेज हट जाथे। थोड़ा सा वो जो का कहते हैं वाला हाईलाइटिंग भी चाहिए रहिसे, एकर लिए ए वाला जो कंसीलर है, ये मैं लाइट कलर के लिए हूँ, मोर स्किन टोन से बहुत हल्का कलर है, देख सकत हा तुमन। अब एला मैं लगात लगात अंडर आई एरिया में थोड़ा सा फैला भी दिए, ताकि ओ मेर के एरिया हा हाईलाइट हो जाए। अब मैं एमेर लेत हूँ बनाना पाउडर, कॉम्पैक्ट पाउडर ये है बनाना वाला। तुरंत अंडर आई एरिया ला फिर ब्लेंड करें और ब्लेंड करे के तुरंत बाद पाउडर लगा दिए ऊपर देखत देखत, ताकि बिल्कुल भी क्रीजिंग झन आए, आँखी के नीचे लाइन लाइन झन दिखाई देवे। एकर बर ऐसे करे करे थोड़ा देर बाद आँखी दर्द हो जाथे, लेकिन कुछ पाए बर कुछ खोए बर पड़थे। क्रीजलेस मेकअप चाहिए त अतका कन मेहनत तो करे बर पड़थे, काबर कि मोर आँखी के नीचे नेचुरल लाइन हवे, थोड़ा थोड़ा कर्व कर्व टाइप के, ओमा मेकअप बैठ जाथे ए नाम से। जेमन के आँखी के नीचे लाइन नहीं रहे, तेमन के आँखी नीचे कंसीलर क्रीज होए के बहुत कम चांस रहथे। सेटिंग स्प्रे लगाए के बाद ओला अच्छा से मैं सुखा लिए, ओकर बाद एमे लगात हूँ काजल। अब देखा, काजल ला मैं ना आधा दूरिया तक लगाए, पूरा क्रीज तक नहीं लगाना है, आधा दूरिया तक लगाना है, और वो भी गोल गोल, मतलब देखा, आउटर कॉर्नर में मैं ओला राउंड कर दी हूँ, पूरा आउटर कॉर्नर तक नहीं लगाए, यहाँ तक होना चाहिए, पर मैं वहाँ तक नहीं लगाया हूँ, काबर कि हमन एला स्मज करबो। करिया रंग ना बहुत ज्यादा करिया रहथे, तो ओला जब भी ब्लेंड करिहा, वो बहुत सारा जगह में फैलथे। ए नाम से आधा दूर तक ही लगाना है। एक तुमन एला एक तरीका से हाफ स्मोकी आई भी बोल सकत ह। बिगिनर मन बर अइसना स्मोकी आई करना ज्यादा सही रहथे। जैसे ही तुमन के प्रैक्टिस हो जाही स्मोकी आई करके, तहाँ तुमन फुल स्मोकी आई भी कर सकत ह। काला रंग के आई शैडो से अपन काजल ला अच्छा से सेट कर लिए। ओकर बाद एमेर छोटे वाला ब्लेंडिंग ब्रश लिए हूँ, बड़का ब्लेंडिंग ब्रश नहीं लेना है, काबर कि अभी एला हमन थोड़ा सा स्मज करत हन। स्मज बड़का ब्लेंडिंग ब्रश में नहीं, देखा, आउटर कॉर्नर में अपन आप फैल गे, काबर कि मैं बोले ना, करिया रंग बहुत ज्यादा जगह तक फैलथे। मैं बहुत डार्क भूरा रंग के आई शैडो लिए रहें ये ब्रश में, और वही ले थोड़ा थोड़ा फैलाएं। अब मैं ए मेर लेत हूँ हल्का रंग के या क्रीम कलर के या स्किन टोन कलर के बड़े वाला ब्लेंडिंग ब्रश में, और क्रीज में वही ला लगात हूँ। काबर कि ब्लेंड करत करत क्रीज में भी करिया रंग लग गए रहिसे, और क्रीज में करिया रंग नहीं होना चाहिए, क्रीज से बाहर। देखा, दोनों साइड तुमन अंतर देख सकत हव, है ना। अगर ये थोड़ा हल्का भूरा ले ले हा तो भी बहुत अच्छा दिखथे। ऐसे दू तीन कलर लेना है हल्का हल्का, लेकिन क्रीज में लगाना है और गाढ़ा रंग ला आईलिड में लगाना है, ठीक है। अच्छा से गोल गोल घुमा उमा के, जैसे तुमन ला कंफर्टेबल लगे वैसे घुमा घुमा के अच्छा से ब्लेंड कर लेवा। अब मैं तुमन ला एक स्मोकी आई में ट्विस्ट बताहूँ। जैसे अगर तुमन से स्मोकी आई में कुछ भी गड़बड़ हो जाथे, मतलब तुमन ला पसंद नहीं आथे, ओकर सुधार करे के मैं एक बहुत अच्छा तरीका बताहूँ तुमन ला। देखा, पहली तो मैं अपन स्मोकी आई ला कंप्लीट कर लेत हूँ। जो जो मैं ऊपर आईलिड में करे, वही सब उल्टा तरीका से मैं एमेर कर। अब मैं एमेर ले ले हूँ शाइनी वाला भूरा रंग, ओही ला लगात हूँ करिया रंग के ऊपर में। देखा, अब मोर I look पूरा चेंज हो गे, स्मोकी भी दिखत हे, शाइनी भी दिखत हे और बहुत ज्यादा ग्लैम भी दिखत हे, थोड़ा सुधर जाथे ऐसे करे से। अब हल्का सा गोल्डन रंग के फ्लेक्स ले लिए, आई शैडो भी ले सकत हा तुमन एकदम गोल्डन रंग के, और इनर कॉर्नर में ओला थोड़ा थोड़ा लगा लेवा। एकर से का होही, आँखी एकदम ब्राइट दिखाई देथे, अच्छा फ्रेश दिखाई देथे। और रात के टाइम में मेकअप करिहा ना, ठंडी के दिन में, शादी वादी में रात के टाइम में जाना है, तब वैसे ही थोड़ा सुस्ती लगत रहिथे ठंड के दिन में, तो वो चेहरा से सुस्ती नहीं दिखाई दी, है ना। अब मैं ओकर बाद लगात हूँ आईब्रो। मैं आँखी ला इतना गाढ़ा मेकअप कर लिया हूँ, तो मैं आईब्रो ला हल्का ही रखूँ, एकदम नेचुरल। तेकर बर मैं ज़्यादा आईब्रो पोमेड वगैरह नहीं लिया हूँ, बस पेंसिल से ही कर लिए। अब हल्का हल्का कंटूर कर लेना है, हल्का मतलब जितना ज़रूरत है उतना ही, एकदम शार्प या ड्रामेटिक कंटूर करे के ज़रूरत नहीं है। मोला वैसे ज़्यादा पसंद भी नहीं है। कई कई तो मेकअप लुक में डिमांड रहिथे और ज़रूरत रहिथे, तो ओमा करना ठीक रहिथे। अब ओकर बाद ब्लश भी मैं यही वाला लगा लिया। ठंड के दिन में वैसे तुमन के मर्जी है, क्रीम लगा लेवा या पाउडर लगा लेवा, बट अब तुमन के स्किन टाइप ला सूट करना चाहिए। हाइलाइटर भी मैं लगा लिए ऐसे हल्का हल्का, और हाइलाइटर ज़्यादा भी लगा सकत हव, पर मोला स्मोकी आई में ऐसे थोड़ा सा मैट टाइप के लुक ही अच्छा लगथे, एकर लिए मैं हाइलाइटर ज़्यादा नहीं लगाए और मैट फाउंडेशन लगाए रहे। अब भूरा रंग के लिप लाइनर लिए हूँ, काबर कि मैं न्यूड लिप्स बनाने वाला हूँ। स्मोकी आई करे हा तो लिपस्टिक लाल रंग के लगा के झन चल देहा, भूतनी बरोबर दिखे लग जाहा, जो कि ओवर मेकअप बोलथे नहीं, कतका कन पोत के आ गए वाला, वैसने दिखाई दे दिही। तेकर नाम से बहुत हल्का हल्का लिपस्टिक लगाना। मैं लिप लाइनर ला पहली स्मज करें, पूरा होंठ में फैला लिए। अब देखा, हल्का हल्का कलर आ गे, ओकर ऊपर मैच करत हुए लिप ग्लॉस लगा लिए। तुमन करा अगर ऐसना नहीं है तो डायरेक्ट लिप ग्लॉस लगा सकत हा, या हल्का वाला लिपस्टिक लगा लेवा और ओकर ऊपर ट्रांसपेरेंट लिप ग्लॉस लगा लेवा। ग्लॉसी लिपस्टिक ठंड के दिन में बहुत ज़्यादा सुघर दिखाई देथे। तुमन ला मोर मेकअप लुक कैसे लगिस हे, देखा मेकअप के पहली और ये मेकअप के बाद। मेकअप लुक कैसे लगिस मोला कमेंट करके बताहा। बाल वाल ज़्यादा स्टाइल मारे के जरूरत नहीं है, स्मोकी आईज में सिंपल सादा ही अच्छा दिखाई देथे। जय जोहार।